अस्सलाम वालेकुम। अॼु आहे संडे 3 मई ऐं 10:30 थियण वारा आहिनि सुबुह जा। संडे आहे, जीअं त सुराण घर में हूंदी आहे त मां बि संडे मल्हाईंदी आहियां। सो देरि सां उथियमि ऐं उनखां पोइ कुझु रोज़मर्रा रूटीन जा कम कया अथमि। उनखां पोइ हाणे मां अची वई आहियां व्लॉग जी इब्तिदा करणु। सो इंशाअल्लाह सॼे ॾींहं में कुझु न कुझु सुठो थींदो जेको तव्हां सां बि शेयर थींदो। टारगेट सेट कयो अथमि अॼु, अलाह जी मदद सां पूरो कंदमि इंशाअल्लाह। मुंहिंजी त का औकात नाहे ऐं गर्मी बि ॾाढी आहे ऐं जिते मूंखे कमु करिणो आहे उते पखो आहे ई कोन। ऐं पेडिस्टल फैन्स असांजा जेके बि हुआ उहे रखी टाइम सां गॾु हिते असां न हलायासीं घणा, त उहे ख़राबु थींदा विया त मां बसि उछलींदी वियमि। सो ख़बर नाहे त मां कीअं कमु कंदमि उहो तव्हां सां शेयर थी कयां। माशाल्लाह पाणी बि अचे थो अॼु, इलाही ॾींहं पाणी नथो अचे, आवाज़ु ॿुधो। सो अॼु मूंखे कपिड़ा बि धोइणा आहिनि पंहिंजा, सोचां थी उहे मशीन में विझां, उनखां पोइ मां पाण मथे हली वञा जिते मूंखे पंहिंजो कमु करिणो आहे। अलाह माफ़ी ॾे, अलाह रहम करे। असां बंदा हिन दुनिया जी इहा एतिरी गर्मी नथा सही सघूं। घरनि में वेठा आहियूं, पखा हलनि था, सहूलियतूं आहिनि, पोइ बि असां इहा गर्मी नथा सही सघूं। सो अलाह असांखे माफ़ु करे, अलाह असांखे आख़िरत जी ख्वारीअ खां बचाए, दोज़ख जी बाहि खां बचाए। बाक़ी असां में को हाल कोन्हे, बंदनि में न, असांजे अमलनि में न, असांजी हिमत ऐं बर्दाश्त में। बसि रब साईं पंहिंजो रहम कंदो, शल पंहिंजो फज़ल कंदो त ॿेड़ा पार थींदा, न त असांजो को अफ़ाल नाहे। भई ॾिसो, हीअ जेका मुखड़ी हुई हिते ॾाढो गुल हुयो, उन में ॾाढ़ूं ठहणु शुरू थी वियो आहे। माशाअल्लाह अलाह जी कुदरत आहे। हिते शायदि पखी अञा हेठि नथा अचनि, पखी रुॻो मथे ई था वेहनि, त मथे जेके फुटंदा आहिनि उन्हनि खे त उहो टुकणु शुरू करे ॾींदा आहिनि। मूंखे ख़ुशी थींदी आहे। बहरहाल हे वण, हे जेको बि ॿूटो आहे मां न हयो आहे, इहो हिते हिन घर में पहिरियों ई लॻल हो। सो उन्हनि खे बि सवाबु थींदो हूंदो जॾहिं पखी हिन मां खाईंदा हूंदा। सो सवाब जारी आहे, सदका जारी आहे। ऐं हिकिड़ी हदीस आहे त जेकॾहिं तव्हां को वणु था पोखियो ऐं उन महिल क़यामत थी अची वञे त वणु पोखे पूरो कयो। थी सघे थो उहो पोखियल वणु उन लम्हे तव्हांजी मग़फ़िरत जो, तव्हांजी बख़्शिश जो सबबु थी वञे। वणु पोखियो, ॿूटा पोखियो। सो ऐं हीअ तोड़े निम बि आहे। निम त बाबा इंसान दोस्त, माहौल दोस्त वणु आहे न। निम त ज़रूरु पोखियो, जंहिंखे बि ज़मीन, रोड, रस्तो, साइड में किथे बि का ॿाहिरि जाइ ख़ाली हुजे ज़मीन ते, निम ज़रूरु पोखियो। ऐं छो त हिन जे हेठां वेहण बि सिहत आहे। बाक़ी इन्हनि में केॾा पखी घर था ठाहिनि, वेहनि था, माण्हू सुख था वठनि छांव जो। ऐं फ्रूट्स वारे वणनि जी त ॻाल्हि ई अलॻि आहे, उन्हनि जो त मामिलो ई कुझु एक्स्ट्रा आहे। जो खाधो खुराक बि मिली थी वञे न साह वारनि खे, चाहे कीड़ा हुजनि, पखी हुजनि, इंसान हुजनि। सो वण ज़रूरु पोखणु घुरिजनि। ऐं हीअ ॿूटो ख़ासि करे स्नैक प्लांट त एयर प्यूरीफायर आहे ऐं मूंखे ख़ुशी थींदी आहे त मुंहिंजे घर में इलाही सारा आहिनि। बाक़ी जीअं मूंखे हाणे नालो यादि नथो अचे, सॉरी, कंहिं चयो त मुंहिंजो हस्बैंड मूंखे ॿूटा हणणु न ॾींदो आहे त इन्हनि ते कीड़ा था थियनि, जीत मच्छर। भई जीत मच्छर त असां इहे आम जॾहिं बल्ब था ॿारियूं त इन्हनि ते बि मच्छर एॾा हूंदा आहिनि जंहिंजी हद न आहे, त पोइ असां पंहिंजी ज़िंदगीअ में ऊंदहि त न कंदासीं न। सो हूअं बि ॿूटा वग़ैरह जेके बि आहिनि त उहे रखिबा मोस्टली खुलियल एरिया में ई रखिबा आहिनि, हवा जे करे, रोशनी, उस जे करे। त घरनि जे अंदरि त पाण खे बचाइणो आहे, उअं ई बि जीतनि खां, मच्छरनि खां, मक्खियुनि खां। सो ॿूटा घर में हर हाल में सिहत बख़्शिन, माहौल दोस्त थियनि, इहे ज़रूरु हुजणु खपनि। इहे गर्मीअ खे घटाइनि था। सो बहरहाल हाणे हलूं था अंदरि किचन में। सुराण कल्ह हे रहां ऐं पटाटा बॉइल करे रखिया हुआ, पोइ हुनखे टाइम न मिलियो त न छॾे ॾिनो। सो हाणे भाॼी वारे खां धाणा वरितई ऐं सुराणे धाणनि में इलाही सारा पारूथा धाणा आहिनि सड़ियल। कटे इहो कचिरो कढिणो आहे हिन मां ऐं पोइ टिशू पेपर विझी रखंदासीं। सो इहा चाट ठाही अथई ऐं मां हिनखे चयो त मुंहिंजे लाइ फिका कढी रखजांइ, त हीअ मुंहिंजे लाइ फिका निकितल आहिनि। सॉल्ट बि न अथनि। हा, मां पंहिंजी मर्ज़ीअ जो मसालो, लूणु वग़ैरह विझी ऐं मां पंहिंजो खाईंदमि न जेको तूं कढी रखियो आहे। हिते ॾिसो था किचन क्वीन बिज़ी आहे। माशी दाल राति भिॼाए रखी हुई, यम।
मुंहिंजे त वात में पाणी अची वियो। इहे मासी दाल जा दही बड़ा ठहंदा माशाला सां ऐं ॾाढो मज़ो ईंदो। ऐं चवंदी आहियां त रुगो ज़ेरा जे करे मां एॾा थांव न ख़राबु कंदी आहियां, मां पाण धोईंदी आहियां तॾहिं बि ख़राबु कंदी आहियां। अॼु त संडे आहे न त ज़ेरा त ईंदी कोन, त सुराण खे धोइणा आहिनि, सो उहा लॻी पई आहे थांव भरण में। ऐं सुराण मां त हाणे बेचैन आहियां त बसि इहे जल्दी जल्दी ठहनि, मां हिननि जो टेस्ट बि फील थी कयां सच में। तव्हांखे साथ ॾियूं था। हाँ बिल्कुलु बिल्कुलु। सो ऐं अॼु मां नाश्तो बि न कयो आहे, यानी चांहि ऐं पापा खाधमि, मूंखां पुॼे न पियो कुझु। उहो बि मूंखे एॾो सवेर वणे नथो निंड मां उथी न, एॾो सवेर माना चाहे 6 थिया हुजनि या 9 थिया हुजनि, माना जंहिं महिल मां निंड मां उथां त मूंखे इहे सवेर सवेर हिकदमि खाधो न वणंदो आहे। त हाणे मां हिननि में मसालो वसालो विझी खाई वठंदमि ऐं उन खां पोइ वेंदमि मां मथे, जेको पंहिंजो टारगेट सेट कयो आहे कम जो, उहो तव्हां सां शेयर कंदमि इनशाला। सो पहिरियों थोरी पेट पूॼा या झल, उन खां पोइ बाक़ी कमु आहे मथे, यानी मथे खां बि मथे जेको मां ॾाकण में स्टोर रूम ठाहियो आहे उन में मूंखे कमु आहे। ऐं जीअं त हिते हिकु त बल्ब सड़ी वियो आहे ऐं मां हणायां बि नथी, ज़रूरत नथी पए हिते असां ईंदा ई न आहियूं घणो करे राति जो, त मां कंदमि रोशनीअ जो इंतज़ामु। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हे ॾाकण जो दर खुली वियो मथे छत जो, मुंहिंजे ख़्याल में वधीक ज़रूरत न आहे, वधीक ज़रूरत पए हा त हे बि मां पर्दो बि मथे कयां, एतिरो ई काफ़ी आहे। हेॾे ॾिसो तव्हांखे शायदि नज़र अचे, कैमरा नथो ॾेखारे सही। हा कबूतर ॾिसो अने पाणीअ ते लॻा पिया आहिनि माशाल्लाह, अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। इहो बि सदका जारी आहे, ज़रूरु करणु घुरिजे। सो मूंखे अॼु कमु आहे हिन कबट में, चादरनि वारो कबट आहे, टुआल चादरूं मुसला कुझु रिलियूं एक्स्ट्रा विहाणनि जूं छऊं खेस कुशन्स अलाए छा छा। सो अॼु मां हिकु त हिन जी छांटी करण वारी आहियां, ॿियो मां हिन खे ऑर्गेनाइज़ करण वारी आहियां, ठीकु आहे। सो सभिनी खां पहिरियों हिन मां का पुराणी चादर, पुराणियूं ख़ैर मां वटि हूंदियूं त न आहिनि, पर पोइ बि कढंदमि ऐं मां शयूं हिते केराइणु शुरू कंदमि न हेठि, पोइ मां इन्हनि जी कंदमि छांटी ऐं 1 बाय 1 हिकिड़ो हिकिड़ो खानो सेट कंदमि, छो त सभु गॾु हेठि केराईंदमि त पोइ त मां पुॼी कोन सघंदमि। सो बिस्मिल्लाह त कयूं। हे 2 बॉक्सिस खणी आई आहियां, हिननि जो वीडियो बि मुंहिंजो ठहियलु अथव, एॾो वणंदो आहे मूंखे हे दॿो। हे मां 2 दॿा सादिया खे ठाहे ॾिना हुआ जॾहिं हिते शिफ्ट थिया हुआ, त राजिया ऐं हादिया जे नंढनि नंढनि कपिड़नि जे लाइ ऐं एक्सेसरीज़ जे लाइ। सो हाणे मां इहे खणी आई आहियां, ख़ाली पिया आहिनि ज़ाहिरा। ऐं हिते हे मैट विछायो अथमि, हे रग, त सोचां थी त लाहे ढिघ न कयां शयुनि जो, बल्कि जीअं जीअं खणंदी वञा तीअं तीअं हिननि खे रखंदी वञा। हिन नंढे में मां कुशन्स कवर्स विझंदमि सॼा, हुन में मैट्स ऐं जेके रनर्स वग़ैरह आहिनि उहे, बाक़ी टुआल ऐं चादरूं रिलियूं इन्हनि जो त अलॻि हिसाबु किताबु आहे। हाणे इहो थी नथो सघे त मां हे कबट खोलियां ऐं कुझु तव्हां सां शेयर करणु जहिड़ो न हुजे। हिकिड़ो त हे नवां टुआल आहिनि, इहे अलॻि कंदमि, बिल्कुलु यूज़ न आहिनि, लेबल बि लॻल अथनि। ॿियो हे ॾिसो न, हे शइ जेका आहे, हे मुंहिंजा ठहियल कुशन्स आहिनि, जेके मां इहे बि एग्ज़िबिशन्स में ई ठाहिया हुआ। त पोइ सुगंध उतां 4 कुशन्स खयां हुआ, चयईं अम्मी 2 मूंखे ॾियो, 2 सुराण लाइ रखो। सुगंध त पंहिंजा खणी वई, हे 2 सुराण जा आहिनि। सो बसि पिया आहिनि, हुनखे सुराण खे एॾो शौक़ु न हूंदो आहे, सुगंध खे वधीक शौक़ु हूंदो आहे हर शइ जो, त बसि पिया आहिनि त पिया आहिनि। बसि आइडिया तव्हांखे ॾियां थी। हे ॾिसो, हे टोपा बि ॾिनल आहिनि, विच में हिकु हिकु मोती बि लॻल आहे, कुंडनि ते 4 नंढड़ियूं टुकरियूं। सो वॾा शाहकार मां ठाहींदी हुअमि, मुंहिंजे लाइ इहे शाहकार आहिनि, ख़बर न आहे ॿिए कंहिंखे कीअं लॻनि, पर मां इलाही इलाही मतिलबु ख़ुशि थींदी हुअमि इहो कमु करे। ऐं अॼु बि जॾहिं ॾिसां थी त बसि मुंहिंजो हाँ ठरी थो पए। हिकिड़ी हीअ शइ बि तव्हां सां शेयर कयां, हैदराबाद में मुंहिंजो ड्राइंग रूम हूंदो हुओ, उन में फ्लोर कुशन्स हूंदा हुआ। हे मां कटिंग करे पाण माना कचा करे ॻोठु मोकिलिया हुआ, उतां मां सिबरायो, गुल पन बॉर्डर्स, ऐं हिन सॼे में कोडियूं लॻल हूंदियूं, पर पोइ कोडियुनि जा जेके सुराख आहिनि न उहे धागनि खे कटिनि पिया, त इलाही सारनि जा धागा कटिजी विया। ऐं हे मां रखियो आहे त मां अहिड़ा ॿीहर ठाहींदमि, फ्लोर कुशन त न ज़ाहिरा। हे मां कुझु कढिया आहिनि जिन खे हेॾे होॾे करिणो आहे, हिकिड़ी डबल बेड जी चादर ॻोठु खणी वेंदमि, छो त उते पलंग हाणे रखियो आहे असां, त उनजी हिकिड़ी चादर इहे हेठि खणी वेंदमि, हाणे चेंज कंदमि। ऐं हे 2 कुशन कढिया आहिनि जेके हेठि संदल ते रखंदमि। ऐं हाणे कंदमि वाइंड अप करण खां पहिरियों तव्हांखे बि त ॾेखारियां न, वेल ऑर्गेनाइज़्ड। हा, मथे टुआल
ऐं साइड में जेके थेलियुनि में शयूं आहिनि उहे नयूं आहिनि संभाले रखण जूं, जॾहिं इन्हनि जी ज़रूरत पवंदी त इहे निकिरंदियूं ऐं यूज़ थींदियूं। जीअं त हिकिड़े में 2 नवां टॉल हुया, हिकिड़े में कुशन्स हुया सुराण जा वग़ैरह वग़ैरह। हे असांजा रेगुलर टॉल। हिते सभु चादरूं वॾियूं नंढियूं सिंगल डबल सभु, ऐं उन्हनि जूं विहाइण जूं छऊं उन्हनि में मां अंदरि विझी छॾींदी आहियां। अगरि कंहिंसां मुंहिंजो कुशन कवर हूंदो आहे त उहो बि उन्हनि में अंदरि हूंदो आहे। हे सभु मुंहिंजे सोफ़नि जा कवर ऐं कुशन्स जा सेट, ठीकु आहे, कंप्लीट। हे सभु रैंडम शयूं, डाइनिंग टेबल जा कवर आहिनि, रनर्स आहिनि, मैट्स आहिनि, दस्तरख़्वान आहिनि, हिकिड़ी सिंगल बेड जी चादर। हे ॾिसो, हे 2 बॉक्सिस, हिन में मां रखिया आहिनि सभु कुशन कवर्स, छो त हे सेट जेके आहिनि पूरा पूरा हिन में आहिनि, हिन में एक्स्ट्रा ईअं, ऐं हिन में विहाइण जूं एक्स्ट्रा छऊं ऐं मैट्स। त हाणे अगरि मूंखे को मैट ॻोल्हणो हूंदो या का विहाइण जी छह खणणी हूंदी त मां रुॻो हिन दॿे में हथु विझंदमि। अहिड़ी तरह को कुशन कवर कढणो हूंदो त उहो मां सिर्फ़ु हिन दॿे मां खणंदमि, त मूंखे बाक़ी शयुनि खे उथलाइण जी ज़रूरत न पवंदी। सो रिलियूं कुझु हेठि मुसला, ऐं अञा बि हे कवर बि हेठि ई रखंदमि छो त हे मां डिज़ाइन लाइ रखियो आहे। ऐं इनशाअल्लाह जॾहिं अलाह चाहियो कॾहिं न कॾहिं इहो थी ई वेंदो। ऐं हे जेको हेठि मैट पियो आहे रग, इहो बि वेड़े हिन जे अंदरि रखंदमि। सो ऐं दॿो माशाल्लाह अहिड़ी तरह सां पूरो अची वियो आहे जो दरवाज़ो बंदि करण में को मसइलो नथो थिए। त ॿुधाइजो तव्हांखे ऑर्गनाइज़्ड कबट जी कीअं लॻी जेका तरतीब, सही रहियो? सो माशाल्लाह अलाह कंदो ईअं ई रहंदो। इहा ॿी ॻाल्हि आहे त ईअं शयूं रहंदियूं न आहिनि, कॾहिं न कॾहिं वरी कुझु टाइम खां पोइ हेठि मथे थी ख़राबु थी वेंदियूं आहिनि। सो कोशिशि कंदासीं त मेंटेन रहे। 12 थिया आहिनि ऐं मां मथां कमु करे थोरो रेस्ट बि करे वरितो, हेठि लही आयमि त, ऐं हिते दही बड़ा तयारु था थियनि। केतिरी देरि आहे हिननि में? पाणी बॉइल करण लाइ रखंदमि। अच्छा ठीकु आहे, माना हे अञा भिॼनि था, हिननि खे अञा टाइम लॻंदो। सुराण बिज़ी आहे ऐं मां हिननि जो वेट थी कयां त जीअं पहिरियों इहे खावां, सो पोइ वञी कमरे जी चादर बि बदिलाईंदमि, ऐं तेसि ताईं नमाज़ जो बि टाइम थी वेंदो आसे आसे, त पोइ उहा बि विंझी सिंझी तयारी कंदासीं, छो त मथे एॾी गर्मी हुई जो बिना पखे जे कमु कयुमि कंटिन्यू, त बसि हालति बुरी लॻी पई आहे। ऐं माशाल्लाह हिते पटाटा बॉइल कया अथई, चए थी कटलेट्स ठाहींदमि। संडे आहे, स्कूल जो कमु बि न खणी आई आहे, त सुराण जूं मौजां लॻी पियूं आहिनि। ऐं तूं चिकन बि कढियो, चिकन बि कढी रखियो अथई, त उनजो अलाए छा पचाईंदी? बारबीक्यू, अच्छा जेको बि चिकन बारबीक्यू। सो माशाल्लाह बरकत भरियो मुंहिंजो घरु आहे। हिते सुराण पाणी थी भरे। असां घणो करे त बर्फ़ घटि भरींदा आहियूं, जॾहिं खां कोविड थियो आहे असां बर्फ़ विसरी विया आहियूं, त असां पाणी भरे रखंदा आहियूं फ्रिज में, त थधो पाणी असांखे कमु ईंदो आहे। ऐं हीअ चिकन पाणी में विझी छॾियो अथई, हे छो कढिया अथई? कटलेट्स ठाहींदमि। अच्छा कटलेट्स, हिननि खे ब्रेड क्रम्स हणंदी। ब्रेड क्रम्स बि असां पंहिंजी ब्रेड जमा कंदा वेंदा आहियूं, किनारा पासनि वारा स्लाइस उहो बि फ्रीज़र में विझंदा वेंदा आहियूं, ऐं उहो बि तव्हांखे ॾेखारियां थी। हीअ फ्रीज़र जो दरवाज़ो आहे, ऐं जेका बि ब्रेड बचंदी आहे पासनि वारा स्लाइस या सैंडविचिस जा कॾहिं किनारा कटींदा आहियूं, त पोइ उहे बि असां ईअं फ्रीज़ कंदा वेंदा आहियूं। जीअं मलाई रोज़ जी रोज़ फ्रीज़ थींदी आहे, त ब्रेड बि जेका बचंदी आहे उहा फ्रीज़ थींदी आहे। ऐं पोइ जॾहिं ब्रेड क्रम्स ख़तमु थींदा आहिनि त हिननि खे कढी डीफ्रॉस्ट करे चॉपर में विझी आराम सां हिननि जा ब्रेड क्रम्स सुराण ठाहे वठंदी। कपिड़ा बि धोपिजी विया माशाल्लाह, सुकणा विझी वरितमि। ऐं एॾी तपिश आहे हिते, हवा त कोन्हे बिल्कुलु बि, पर गर्मी एॾी आहे ऐं तपिश ऐं ओभर जो हे मिंट में सुकी वेंदा इंशाअल्लाह। सो हाणे हलिजे थो अंदरि। मां अची वई अंदरि, मुंहिंजो चमिचो प्याली न प्लेट रेडी आहे, ऐं असां सवाली आहियूं सुराण जे दर ते। अल्लाह के नाम पे बाबा। अल्लाह के नाम पे बाबा। हाणे खाइण ॾे, हो छो बचाए थी 2-3? चलो सब ओवर थी वियो। ओवर थी वियो, अच्छा सही आहे। सो दान मां कढो त पोइ असां इहे गैस लाइट कयूं। हे 2 चमचा आहिनि मां वटि सर्विंग बोड़ कढण जा। इहे मुंहिंजी ससु जा आहिनि, याने मां जॾहिं शादी थी आई हुअमि त इहे घर में हुया। उनखां पोइ मां अलाए घणा चमचा चेंज कया आहिनि, अलाए केतिरा नवां सेट मां वरिता आहिनि चमचनि जा, पर इहे 2 मूंखे उहे ई आहिनि, त उहे हलंदा रहंदा आहिनि। सो अलाह से उनखे बि सवाबु ॾींदो, छो त इहे शयूं मां यूज़ थी कयां ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे सुख थी वठां, उनजो सवाबु उनखे बि हूंदो। असां उअं ई उनजे लाइ दुआऊं घुरंदा आहियूं सभई, अलाह से उनखे अजर ॾींदो हर शइ जो। सो इंजॉय थो कजे। दही बड़ा उहे बि माशी दाल जा, वाओ। ऐं हाणे मुंहिंजी भेण जे घरां बोड़ आयो, बिह ऐं चिकन कला। सो फ़िलहालु इहो हिते पियो आहे, त असां वटि खाइण जो सिर्फ़ु हे ई खाधो आहे। ऐं सुराण मना करे छॾियो त उहो मानी न खाईंदी, छो त उहा
ये चाट ऐं हे खाईंदी ऐं मां पंहिंजे लाइ हिकिड़ी मानी पचाए छॾी आहे। गैस हुई अञा ताईं हले पई त मूं चयो पचियल पई हुजे त पोइ कंहिं बि महिल बुख लॻे त बिस्मिल्लाह कजे। सो हाणे बिस्मिल्लाह कजे थी दही बड़ा खाइण लाइ। शाम जा 5:15 थिया आहिनि। थोरी देरि में अज़ान अची वेंदी ऐं मां किचन में आई आहियां कुझु खाइण। त हे कलाती बारबेक्यू चिकन, अच्छा हेॾा उर्दू में बि लिखियलु आहे ऐं हे कंहिंजो किताबु आहे, अलाए कंहिंजो किताबु हा सोया सुप्रीम वारनि जो छपियलु आहे, प्रोफेशनल कुकिंग माशाल्लाह। सो इन जे लाइ हिन चिकन जेको आहे सुबुह जो कढी रखियो ऐं हिनखे कोई 3-4 कलाक मैरिनेट करिणो हो त हिन उहो मैरिनेट करे रखियो आहे। मंझंदि जो असांखे ॿाहिरि वञिणो पियो, सुराण खे स्कूल जे लाइ कुझु सामान पियो खपे त पोइ हिकिड़ो हिंदाणो बि वठी आयासीं। ऐं अॼुकल्ह असां घणो नथा वठी रखूं फ्रूट, छो त गर्मी आहे ऐं नथा चाहियूं त फ्रिज ते घणो लोड पए ऐं पोइ बसि रोज़ानो कॾहिं जीअं 3 ॾींहं वरितमि फ्रूट वारे खां केला, भाॼी वारे खां, अॼु वरी रस्ते तां हे हिंदाणो छाहीं वाटरमेलन। हिंदाणो खाई सुकून अची वियो, थधो मिठो माशाल्लाह। कपिड़ा हे धोता हम, ये सुकी विया आहिनि, इन्हनि खे बि लाहे खणी वञा। अज़ान अञा न आई आहे, बसि अचण ई वारी हूंदी हाणे। सो माशाल्लाह। ऐं अॼु वरी जेके चादरूं चेंज कयूं उहे सुभाणे धोईंदमि इंशाल्लाह, छो त अॻु में मथे मुंहिंजियूं ॾाढियूं रसियूं लॻल हूंदियूं पर हाणे मूंखां पुॼे नथो त मां कपिड़ा खणी खणी मथे वञा। ऐं पहिरियों मुंहिंजा ॿार बि घर में हूंदा, मोस्टली मां तारिक खे चवंदी हुअमि त टब भरे कपिड़नि जो ॾींदी हुअमांसि त मथे रखी आहे, पोइ पाण वञी सुकणा विझंदी हुअमि। पर हाणे एॾा कपिड़ा थियनि बि नथा ज़ाहिर आहे, त सभिनी जा घणा कपिड़ा तारिक जा ई थींदा हुया, छो त रोज़ु ऑफिस जा ऐं घर जा। त हाणे सुराण पंहिंजा धोईंदी आहे, मां पंहिंजा धोईंदी आहियां। कॾहिं कॾहिं जेको आहे थींदा आहिनि घर जा कपिड़ा, कुशन्स कवर्स चादरूं टुवाल इहे, सो हिते ई विझंदा आहियूं। अॼु हे धुपिजी वियो ढेर। लास्ट ईयर मां सभिनी तक़रीबन वॻनि ते वाइट रवा ठाहिया हुआ अलॻि अलॻि। ऐं ईअं बि न हूंदो आहे त मां चवंदी आहियां हिकिड़ो ई अछो रवो हुजे त सभिनी ते पाइनि, न, हिकिड़ो हे अलॻि हुयो, हे अलॻि हुयो, हे रेड पटी वारो अलॻि हुयो। त ऐं सलवारूं बि ईअं हूंदियूं आहिनि त मां सोचींदी आहियां त अगरि मूंखे वाइट सलवार पाइणी आहे कंहिं बि कमीज़ सां, 2 सां या 3 सां, त उहे 2-3 मूंखे अलॻि सलवारूं खपंदियूं। ईअं न हूंदो आहे त मां साॻी जेका आहे उन्हनि सां पाईंदी वठां। हिकिड़ी जीअं हीअ हिन ब्लैक एंड वाइट सां हीअ भर्त वारी सलवार ऐं हिकिड़ी ते वाइट हुई, हा हे ब्लू सां, हीअ ब्लू शर्ट, इन सां गॾु मां हीअ भर्त भरे सलवार ठाही। मूंखे चिकने ते भर्त भरे पाइणु हमेशह वणंदो आहे। सो बसि इहे अगरि वाइट बि हूंदा न त उहे बि डिफरेंट हूंदियूं आहिनि। सो हाणे परे परे खां अज़ान अचणु शुरू थी वई आहे, कपिड़ा अंदरि रखंदमि, पोइ जंहिं महिल पुॼंदो उन महिल वेड़ींदमि। फ़िलहालु निमाज़ जी तयारी कंदमि। 7:30 थिया आहिनि, अल्हम्दुलिल्लाह सांझी जी निमाज़ पढ़ी वरितीसीं। मां हाणे अटो ॻोहींदमि ऐं सुराण चिकन बि पचाईंदी ऐं मंझंदि जो हिन ठाहे रखियूं हुयूं पटाटनि जूं टिकियूं, त उहे बि ठाहींदी, फ्राए कंदी, ठहियल पयूं आहिनि। सो इहा असांजी थींदी राति जी मानी। सुराण एॾो सख़्तु अटो ॻोहींदी आहे जो मां बिल्कुलु पचाए न सघंदी आहियां उहो, त मां चयोमांसि अटो मां पाण ई ॻोहींदमि। ऐं ॿी ॻाल्हि त जॾहिं अटो ॻोहींदी आहे लूणु बि न विझंदी आहे, सफ़ा हीअ चपटी ज़रड़ी लूण जी विझंदी आहे। सो बहरहाल हाणे मां बिज़ी थियण वारी आहियां हिते। ऐं तव्हां खां मां अॼु जे हिन नंढिड़े व्लॉग मां, नंढिड़े वॾड़े जेतिरो बि ठहियो आहे, गौर न कयो अथमि, अॼु जे व्लॉग मां मोकिलायां थी। मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। इंशाल्लाह असां अॻिले व्लॉग में वरी मिलंदासीं, तेसिताईं मोकिलाणी अलाह वाही।